एते से गेलिए भक्तिया ओते लगेलिए ठिया ओते कल के बहन चोरी बाजार हम लगबे चेतसबाग ओते चल गेलिए कते लदवा ओते पड़ गेलिए होना भदवा कल के एतो से भागत तू ओते चल गेलिए बरसों तो मोगियार कल के हम परसों हम कहलिए नहीं खा के लिए ओते से गेलिए भादा तू कहे बैठो हो दादा हम कहलिए बहन जो नहीं बैठो तब ओते से गेलिए कबैला वो देखे दल के कबाला हम कहलिए बहन तो तोर खेत लिखवा लियो हमने तब ओते चल गेलिए अत हो कबैला हाँ रामपुर तो सब करे रहे सुर हम कहलिए है अलग रो कोरोना वायरस पकड़न छो बहन तो भाग नहीं छै भाग ओते से लिए कते एते धड़हरा हमरा लग गेल झाड़ा एगो छोरा कहे छै चल जा बाबा आरा हम कहलिए तोरी बहन के चोदे खड़ा छै परा हाथ को तोड़ दे तो हमें बहन चो नहीं तो मरम रे मरम तो कहे छै नहीं बाबा नहीं तो हम कते अलिए चकमक्का अलिए चक